प्रणाम भोजपुरी समाज। आज 11 बजे एगो फिल्म के ट्रेलर रिलीज हो रहा बा पावर स्टार पवन सिंह जी के। फिल्म अतना बवाल रही, वो अतना बवाल रही कहे कि अंदाजा लगावल जा सकता है कि फिल्म वो कितना बवाल रही। वो फिल्म के पार्ट 1 आई रहे जौन की इतना गर्दा मचैले रहे, तो जब पार्ट 2 आई तो कितना गर्दा मचाई। आई जौन गर्दा मचावे वाला फिल्म बा ओकर नाम है एक दूजे के लिए पार्ट 2। जी जे पार्ट 1 देखले हुई वो अंदाजा लगा ली कि पार्ट 2 में का होखे वाला बा। पार्ट 2 में सुपर स्टार पावर स्टार पवन सिंह जी बानी और मधु शर्मा जी बानी। और पवन सिंह जी जौन फिल्म में रहिला वो फिल्म के गाना एकदम बवाल, गाना के तो एकदम गारंटी रहेला। और फिल्म भी पवन सिंह के जौन घड़ी आ रहा बा एक्शन से भरपूर, इमोशन भी रहता, मैंने सारा चीज एगो फिल्म में रुआ के देखावल जाई, अश्लीलता से दूर। ई फिल्म के खासियत ही बा कि फिल्म लंदन में शूट कल गई बा। बहुत सारा फिल्म पवन सिंह जी के लंदन में शूट भई रहे, वो में से इहो एगो फिल्म बा जौन फिल्म के प्रोडक्शन हाउस अभय सिन्हा जी के जिम्मे बा और डायरेक्टर पराग पाटिल जी बानी। ये फिल्म के हीरोइन मधु शर्मा जी बानी जौन की पिछला भी फिल्म में मधु शर्मा जी रही, वो फिल्म में दिनेश लाल जी रही पहिलका फिल्म में, लेकिन यह बारी पवन सिंह जी वो दू गो हीरोइन के संग है। तो फिल्म के आज ट्रेलर आ रहा बा यस्सी फिल्म्स के यूट्यूब चैनल पे। रउआ लोग 11 बजे वो फिल्म के ट्रेलर के देखी और अपन राय सलाह जौन भी बढ़ुए वो कमेंट में जाके रउआ करी और अपन प्यार बरसाई। जैसे रउआ लोग ओकर पार्ट 1 के रउआ लोग प्यार दिले रही, वही तरी पार्ट 2 के प्यार दी। काहे कि फिल्म बड़ा लेवल के बड़ा बजट पे करा के शूटिंग कल गई बा। भोजपुरी के वैसन बहुत कम फिल्म बाड़ी सौ ना के बराबर बढ़ुए जौन की लंदन में जाके शूट होला। तो ये फिल्म में लंदन में जाके शूट कल गई बा, तो एमे जरूर कुछ ना कुछ खासियत हुई, जरूर कुछ ना कुछ नया देखे के मिली। तो रउआ लोग से आग्रह बा कि यह फिल्म के ट्रेलर के रउआ लोग देखी और अपन प्यार दुलार दी। जब फिल्म आई तो फिल्म के भी वैसे ही प्यार देवे के बा। मिलल जी अगला वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।